कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं
कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा।
कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं
कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं
कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं श्रीं क्लीं कनकधारायै स्वाहा।